अस्सलाम वालेकुम दोस्तों, ये पानी जो कूलर रखियो वेठो आहे हमरा ये सूफ़ रड़े में खपाए थो अचो तो बादल खां हाल हाल कचहरी करूं था, बादल खां बि वठूं था, मौके पई भाऊ खां वठूं था पानी जो कूलर हे खपाए थो पानी पैसनि ते या जेको आहे मिनरल वाटर जी बोतलूं पयूं आहिनि साफ़ पानी हलाए खपाए थो अलाए ईअं फ्री फी हलाए पियो थो सभिनि लाइ पुछूं था। बादल कहिड़ो हाल वाल आहे तवे ठीकु आहे? दुआ आहे अलहमदुलिल्लाह। असां सम्झो त को माण्हू वॾो को माण्हू हे दुकान करोड़नि जा अरबनि जा आहिनि, असां सम्झो को उहो रखी वियो आहे पाणी, ऐं या त असांजो थधो पाणी 10-20 रुपया गिलास खपाए थो, पोइ ख़बर पई त न हिन पाणी रेड़े वारे रखियो आहे, वरी शेपर वपर जो वॾा मूं सम्झो बरोज आहे, वरी पुछियो मां त चई रमदाद नालो आहे मुंहिंजो, बागड़ी आहे त सलाम दादा हाणे जेको 700 रुपया कमाए थो ऐं उहो 4 पाणीअ जूं बोतलूं नओं कूलर ऐं पिन 20 नालो इनखे इंसानियत चइबो आहे। सिंध असुल सिंधी आहे जंहिंमें को बि मज़हब फ़िरके जो फ़र्क़ु न हूंदो आहे, इंसानियत हूंदी आहे। जिते बागड़ी वटि जेकी इंसानियत आहे उहा मुस्लमान वटि बि आहे, उहा मेमण वटि आहे त उहा कोली शेख वटि असांजी असुल सिंधी आहे ऐं रमदाद वॾो तारीख़ी कमु कयो आहे। वाह अस्सलाम वालेकुम, केरु आहियो पाण? बागड़ी थोरो ज़ोर सां ॻाल्हायो, केरु आहियो पाण? बागड़ी छा फ्रूट जो ठेलो हलाईंदा आहियो? अच्छा, हे जेको पाणी जेको तव्हां रखियो आहे इहो पाणी खपायो था या? सभी हर कोई के माण्हू अस्पताल साम्हूं लॻी पिया, कंहिं वटि 5 रुपया आहिनि, कंहिं वटि न आहिनि, पोइ परेशान थी था वञनि, त इन करे पाणी जो रखियो आहे। सभी हर कोई थिए थो रस्ते अचण वञण हिन करे असां हुनखे असां छो त इंसान असां खलकियो आहे न, असां ॼाण लाइ असां तव्हांखे कंहिं ख़लकियो आहे? इंसान रब सां असां खलकियो आहे, इंसान तव्हां ख़ातिरी करियो, तव्हां असां तो करण बि नथा चाहियूं, ग़रीब तबियत असां सभा जो कमु आहे, मुछो सॼो ॾींहुं भले अचो आख़िर भला ॿियो कमु न ईंदो, हर शइ हली वेंदी, भला करे इहो त ही नंढो छा थिए तव्हांजो? इहो नंढो हे पुटु आहे तव्हांजो? इहो तव्हां सां गॾु हूंदो आहे? डेली ॾियाड़ी त रोज़ी घणी थींदी अथव? बसि रब साईं ॾे थो, बसि उन करे असां सभु हलायूं था, रब साईं असां ॾियाड़ी वॾी आहे, गुज़र सफ़र आहे घर जो? सही आहे, पर पोइ हलायूं था न काॾे। माशाल्लाह, ठीकु आहे, महिरबानी रहा कुर्बान।